अरे यार, आज वैलेंटाइन डे अउ ये अभी तक ले नहीं आए हे। तेरी झलक अशरफी, श्रीवल्ली, नैना मदक बर्फी। अभी आवत हस तेहा? कतना कर दे हस लेट, अउ कहूँ ज्यादा करतेच ना लेट, त हो जातेंव ककरो सन सेट। अरे पगली, तोरे बर गिफ्ट लेवत रहेंव, थोड़ा से नहीं कर सकस वेट, काबर कि लॉकडाउन के सेती बढ़ गे हे थोड़ा से रेट। अच्छा, त ए साल के वैलेंटाइन डे म का ले हस मोर बर? बिंदिया लेबे, चूड़ी लेबे, कंगन लेबे, करधन लेबे, का तैं लेबे जाने मन? कुछु नहीं पगला, बस एक झन सेकंड हैंड डौका अउ। अ दई। देखे संगवारी हो, एक झन सेकंड हैंड डौका मांगे हंव ना, त ए हाल हे। पता नहीं सोल्ड मांगतेंव त अउ का होतिस। अगर मोर राय सही होही ना, त कमेंट म बताहू कोन कोन ला सेकंड हैंड डौका चाहिए ते। कहाँ कहाँ ले कचरी टूरी सेटिंग कर डरेंव यार। कुछु कहेच का? अरे नहीं पगली। पगली उगली मत कहे कर यार, मोला अच्छा नहीं लगे। त का ठेकली कहाँ? कहाँ का बंग बंग में दिखत हे रे? मोर 2.5 किलो हाथ पड़ही ना, तोर गालेच ला कहाँ फेंकाबे त पता नहीं चलही। ओला त मोर दाढ़ी रोक ली पगली। पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? दाढ़ी ला रोकवाए ला पड़ही रे एकर। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। चल, ये सब ला छोड़, मोर गिफ्ट कहाँ हे? आज ना मैं ह ना तोर बर दू ठन गिफ्ट लाए हंव। सही? दिखा, दिखा, दिखा। अरे उघरा नंगरा कर देब का? तो नहीं है, साफ नहीं लगत भाई मोला। मैं ना एकदम ना, का किथे त अइसने हो गे रहेंव। खुश, खुश, ओला खुश किथे। अउ ज्यादा दांत ला मत निकाल, नहीं तो टूट टूटा जही, भोभली हो जाबे। का कहेच? अरे कुछु नहीं पगली, बस मैं ना तोला एकदम आसानी से गिफ्ट नहीं दे सकंव। काबर? याद कर ओ दिन ला, रोज डे के दिन ला। Happy Rose Day darling. दिल क्यों धक धक करता है? ते मोला 5 रुपए के गुलाब ला देथस, धर तोर गुलाब ला, तुहिल मुबारक। संगी हो, आज हरे रोज डे, फेर मोर किस्मत हा खरोच डे। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। नमकीन हे। अउ अतने भर नहीं, प्रपोज डे के दिन। मुझको ऐसी हाई फाई एक लुगाई चाहिए, मुझको ऐसी। हाय तोर नीली नीली आँखी हरे जानू, मोर हिरदय ला रानी बान मारत हे। I love you. I love you too, बाबू। अजीब जानवर है। अउ चॉकलेट डे के दिन। जी हाय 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 ला रंग फसा करे, ये शहर के टूरी संगी ला रंग फसा। Happy chocolate day. अरे यार, ते मोरे तीर का चॉकलेट मांगथस किथंव? अरे बेवकूफ, अभी फरवरी में जो डे चलत ना, वही हरे चॉकलेट डे। अच्छा, ऐसे बात हे, त दे न तो चॉकलेट। अरे वाह, आज देवी एकदम जल्दी मान गे। काकर ब्रेकअप होए अउ कोन दीवाना होए, पता नहीं यार। ले खा के देखत हंव। ले, बने मिठात हे। अरे वाह, एक नंबर मस्त लगत हे। हाँ, त उही कुकुर के लेड़ा हरे ना, त कहाँ ले मिठाही। अरे यार, लेड़ा उड़ा कोन खवाथे? पेड़ा के बात अलग होथे। अउ वैसे भी कल के मैं टेढ़ा हो जूं ता कैमरामैन का सोचही? का इज्जत रही जी ओकर सामने मोर। अउ फिर टेडी डे के दिन। तोला खोजत रहिथों मैं ना रे, मैं घेरी बेरी, घेरी बेरी, मया दे दे मोला दे। हैप्पी टट्टी डे। अरे जोजवा, ओला टट्टी डे नहीं, टेडी डे किथे। ओ सॉरी, हैप्पी टेडी डे। हाँ, त कहाँ हे मोर टेडी ह? दे मोला। अरे पगली, ते टेंशन मत ले, तोला ना एकदम बड़े वाले टेडी दूहूँ। कब देबे? तोर मोर शादी के बाद ना 10-11 ठन ना टेडी दूहूँ, वो भी ओरिजिनल। भलाई के जमाना नहीं है, 10-11 ठन टेडी दूहूँ तभो। अरे कुकुर, शरम नहीं लागे तोला? अउ फिर प्रॉमिस डे के दिन। सुन ना यार। हाँ, सुना ना यार। आज ना मोला तोर से एक वादा करना हे। अरे, का वादा करना? तोर सिवाय चार पांच झन सेटिंग के बाद एक आध झन कर भाग के शादी कर लूँ। आतंकवादी के बेटी। चल निकल पतली गली से, आ गइस प्रॉमिस करे बर। अउ फिर हग डे के दिन। अच्छा बाबू, हैप्पी हग डे। नहीं दादा, मैं सुबह ना तीन बार लेकर के आया हूँ। ओहो मोर गोविंदा, हग मतलब गले मिलना। ओ अच्छा, ऐसे का? तो फिर तैं यहीं में रुक, मैं आवत हूँ हग करके। कोन ला? तोर होवइया सौत ला। एंटीना खराब हो जाए। ए दाई, बेचारा लगिस हे। चुप हो जा, सातवीं फेल। अउ कल तो हद ही कर देस किस डे के दिन, जब मैं तोला पप्पी करत रहेंव ना, त एक झन टूरा ल बइठार देस अउ उही ल पप्पी करत रहेंव। अइसने कोनो करथे? अउ तैं गिफ्ट कहत रहेस ना, ये ले तोर गिफ्ट। अउ दूसरा गिफ्ट कहत रहेस ना, त वो मोर नवा सेटिंग हरे। अउ घूर के का देखत हस? वो डब्बा ल खोल के देख। अभी मजा आएगा ना भिड़ू। हैप्पी वैलेंटाइन डे मोर एक्स जान। अउ ठेंगा ला चाट। रुक रे भड़वा, तोला नइ छोड़ंव। मोर जियो मोबाइल म 299 के बैलेंस डलवा देना। मोर माथा म सी लिखाए हे का? दिल्ली, बम्बई, कलकत्ता, चेन्नई, सब शहर।